इंसान के अंदर खिदमत खल्क करने का जज्बा ही सबसे बड़ा जज्बा है। इसी जज्बे के तहत ईद के चांद रात में कोहिनूर क्लब के करीब एकता फाउंडेशन की जानिब से CIC बैरकपुर नौशाद आलम के नेतृत्व में 500 गरीब, मजबूर, बेसहारा और ज़रूरतमंदों में नए कपड़े के साथ साथ ईद के मौके पर घरों में पकने वाले पकवान के साजो सामान जैसे बिरयानी का चावल, सरसों का तेल, घी, दूध, दही, चीनी, मैदा, मसाला, लच्छा, सेवई, मुर्गी तकसीम की गई। मर्दों के लिए लुंगी, पंजाबी गंजी और औरतों के लिए साड़ी का इंतज़ाम भी किया गया। इस खिदमत खल्क तकरीब में मेहमान खुसूसी चेयरमैन उत्तम दास, वाइस चेयरमैन सुब्रभात घोष, बैरकपुर नगर पालिका के CIC नौशाद आलम के अलावा दूसरे CIC और कौंसलर हजरात उपस्थित रहे। आए हुए मेहमानों का उतरी और लच्छे सेवई देकर ईद की मुबारकबादियाँ पेश की गई। एकता फाउंडेशन के जानिब से 2 रोज़ा ईद मिलन उत्सव का भी आयोजन किया गया है, जिसमें कल्चरल प्रोग्राम भी शामिल है। मौजूद है केका मुखर्जी जी, मौजूद है मौजूद है बैरकपुर के सोशल वर्कर, बैरकपुर म्यूनिसिपल के वाटर डिपार्टमेंट के हेड श्री निताई कर्मकार जी। मैं उन्हें आवाज दूंगा कि वो मंच पर आए। जनाब शेख राजा जी को सम्मानित करने के लिए मैं नौशाद भाई से रिक्वेस्ट करूंगा। मैं उनसे रिक्वेस्ट करूंगा कि वो डाइस पे आए। बापा ना एक डाइस से चला सुन। नौशाद भाई उसके बाद मौजूद है हमारे बीच मौसमी दी, जिन्हें सम्मानित करेंगे नौशाद भाई। काउंसिलर मेरे बड़े भाई देवू मजुमदार जी को 2-4 बात करने के लिए मैं माइक दे रहा हूं। বেশি কিছু বলা নেই, অনেক কিছু অনেকে বলেছে, এখন সেই সময়টা না। ঠিক রাত্রি পোহালে আমরা 1 বছর ধরে এটার জন্য অপেক্ষা করি, এই উৎসবটার জন্য। এটা সারা ভারতবর্ষের একটা বড় উৎসব। সেই উৎসবটাকে কেন্দ্র করে আমরা অনেক কিছু করে থাকি। তাই আমি সকলকে বলবো, এটা ভালো লাগার উৎসব, ভালোবাসার উৎসব। এই উৎসবকে কেন্দ্র করে আমরা দেখতে পাই যে বহু হাজার হাজার এটা প্রত্যেক বছরই হয়ে থাকে। এটা খুশির ঈদ, ভালো লাগার উৎসব, ভালোবাসার উৎসব। এখানে অন্য কিছু না, একে অপরের সাথে যে গলা মিলিয়ে যেভাবে মিলন হয়, এটা বছর ধরে লোকে অপেক্ষায় থাকে। প্রত্যেকের সাথে প্রত্যেকের একটা হৃদ্যতা, ভালোবাসা এবং একে অপরের পরিপূরক হয়ে থাকা, এটাই জিনিস সারা বছর ধরে, সারা জীবন ধরে থাকে। আল্লাহ, ভগবান, গড সকলের কাছে এই আশীর্বাদটুকু চাইব।
বঞ্চিত মানুষ তাদের পাশে দাঁড়িয়ে এই ধরনের বলার কিছু নেই, এটা খুশির ঈদ আছে, আমরা সবাই খুশি মানিয়ে ঈদের নামাজ আদা করি। তো আমরা চাই, আমরা চেষ্টা করি কি আমাদের আশেপাশের লোক যারা আছে তারাও খুশিতে ঈদ পালন করুক এবং ঈদের নামাজ আদা করুক। তার জন্য একটু আমরা চেষ্টা করেছি পাশে দাঁড়াবার।